तो ई लेखा दव ले से अक्कुन पूजा मना लगी रई सारना एड़पा शाखा नंबर 28 गही जो रई, आ झंडा बदली मना लगी रई। जय सारना एड़पा, जय सारना एड़पा। अक्कुन नायक बाबा गर पूजा नंजर, अक्कुन नाम होरमत मिलजुल के अक्कुन संगे संगे पूजा नंजर। चलो, सारना एड़पा गर तीन गो आयो गर आगे बरा और लोटन धरा। जय चाला आयो, हे चाला आयो, हे चाला आयो, एम होरमाम एक दूसरा टच मना को, हाँ ना, एम सरा। होरमार संगे संगे नेखा दुख तकलीफ रओ, होरमार दुख तकलीफ खतम मनो कालो, हाँ ना। दगी जय चाला आयो। चलो, उखे दो जगह करवा दे, बने थे, करवा दे। चलो, जय चाला आयो। सारना एड़पा कर आयो मन पकड़ा, झंडा, आते, झंडा के। सारना एड़पा कर आयो कौन पकड़ा? झंडा के। नहीं, लोटा के। ओमन कर पूजा हो गेलो, नहीं। ओमन कर पूजा हो गेलो, सारना एड़पा कर आयो। दे मन आगे ओना के संकोच काल करा रे। बाबा मन के थोड़ा, पहान बाबा मन के आगे कर दो, ओमन तो करला है नहीं। अब हमने सारना एड़पा कर अगुवाई में सब साथे साथे करब, है ना? हाँ, दगी जय चाला आयो। हे अनायादी, हे अनायादी। हे, नहीं, दूसरा टच करबे सन, हो ना? अच्छा। स्किन टच से, हो ना? घुघरू के दे दे, कको बजा ले, ना? आसानी के। दगी जय चाला आयो। एम होरमा। मिलजुल के। झंडा इस्तार की। झंडा इस्तार की। पूजा नना लगदम। जिया काया नू सुख शांति चिके। समृद्धि उन्नति चिके। झंडन ती खुशी चिके। हे अनायादी, हे अनायादी। हे अनायादी, हे अनायादी। हे अनायादी। होरमाम मिली जुली पूजा नना लगदम, अरजी नना लगदम। होरमर गही एड़पा नू सुख शांति चिके। धरती पुजारी हिकदत, मन्ने मास पुजारी हिकदत और चाला गही नाम पुजारी हिकदत। तो नम्है धरम एकसन रई? जिया नू और काया नू रई और चाला नू रई। एकसन रई? चाला नू रई। तो चाला नू मल कालर की नाम एकसन कादत? अनाप सनाप तरा कादत, है ना? तो नमा गे ध्यान चिअना रई एकसन काना रई नमा गे? चाला नू। लेकिन इसन एड़पा एड़पा नू एन्देर गे इस्ता लगदन? चाला नू बहुत अदन काला मल चिअना, मल्ला काना। नाम बछरोत एकसन ती हो, एकसन ती मल बछरना चाहिए। अक्कुन धरम कुड़िया रई, जोंख़ एड़पा रई, अइय्या तास बेचा लगनर। अड्डो एरखा लगी रई, मनखा कोरखा लगी, यानी ओसगा बसा लगी रई, और एन्दरा अल्ला बेड़रा लगी रई, है ना? तो नाम अदिन ठीक नना गे ना इजा लगी रई। ईद एन्दरा हिको, करम झंडा और आद धरम झंडा। तो ईद एन्दरा संकेत नना लगी रई, जीवन गही दो पहलू रई, काम हूँ नना और खूब धरम भी नना, खूब धरम भी नना और काम भी खूब नना। ख़द्दर एन्दरा सिखबाना रई, पढ़ाई करो बेटा और प्रार्थना करो। ख़द्दर एन्दरा सिखबाना रई, हाँ, और खूब प्रार्थना करो। शांति रओ दिमाग नू।